हिननि शहीदनि जे खून जो हिसाब ॾियो, FIR दाख़िल करायो ऐं कातिल ख़ानगी ऐं पुलिस जा उन्हनि खे सज़ा ॾियारियो। सो इन लाइ असां भले 5 ॼणा हुजूं पर पहुचंदासीं इंशाल्लाह। पुलिस त सभिनी खे चई छॾियो आहे, राति टैक्सियुनि वारनि ऐं हिननि चयो आहे पब्लिक ट्रांसपोर्ट वारनि ते झले छॾियो आहे, जेकॾहिं कंदो त तव्हांखे पंहिंजनि नतीजनि जो भोगणो पवंदो। असांजे वर्करनि खे बि रोकियो अथनि, चवनि पिया माना जेके त न वञनि त बहितर आहे, यानी दड़को गाॾियुनि खे रोकियो अथनि। ॾिसो असां वटि जेके 100 माण्हू सम्झो अचणा, जेकॾहिं 75 खे बि रोके था छॾीनि तॾहिं ऐं 50 माण्हू वेही ऐं इहो ॿुधाईंदुसि त मोरे में बेमान सिंध दुश्मन पाकिस्तान पीपुल्स पार्टी सियासी जमायत सिंध जे तहरीक खे कुचलण लाइ ही ज़ुल्म कयो आहे। असांखे हिननि शहीदनि जे खून जो हिसाब ॾियो, FIR दाख़िल करायो ऐं कातिल ख़ानगी ऐं पुलिस जा उन्हनि खे सज़ा ॾियारियो। सो इन लाइ असां भले 5 ॼणा हुजूं पर पहुचंदासीं इंशाल्लाह।